ठीक छे दुल्हन, तू जल्दी से जा, अगर बेटा के घुरा लेबो तो तोरो सिर के सिंदूर बेचे तो हमहू बेटा के भर नहीं देखब। बेटा के लाख में रोकलिए लेकिन बेटा नहीं रुकले दुल्हन। हे गे जाही बटिया जईतई, आगे जाही बतिया गेलै। पंजार बाबा ध्यान देबै, ग्रामीण पंजार सागर छै आ भोजन बन के तैयार छै, जाइयो पंडाल में भोजन ग्रहण करियो। ग्रामीण पंजार भोजन ग्रहण करियो पंडाल में जाके। हे गे जाही बतिया गेलै, दुलरिया गेलै के हम बेटा गे। आगे माही बतिया में गिरे, दुलरिया गिरे जगलाहू अगर घुरावे ले चाहे छो तो घुरा ला बेटी, तोरो सिर के सिंदूर बेचे तो हमहू बेटा का भर नहीं देखो। ठीक छे माँ जी, जल्दी से जा। चलिए पुरस्कार को आप है विपिन ठाकुर के पोता आर्यन कुमार, आलोक कुमार, अभिषेक कुमार। आर्यन कुमार, आलोक, अभिषेक बाबूजी की तरफ से शानदार 121 रुपए का 101 रुपए का पुरस्कार है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। आए भैया पागली के भे कनिया धागलक हो। भैया पागली के भे कनिया धागलक हो। भैया चलल कनिया स्वामी के रहिया जइया हो। भैया चलल कनिया ये स्वामी के उद्देश्य चलल हो। भैया स्वामी के कारण पागल भा गइए हो। हे हो भैया, हे हो स्वामी के करनिया पागली बनलियै हो। भैया कतो न हो स्वामी के उद्देश्य देखिए हो। भैया कतहु न स्वामी के उद्देश्य देखियै हो। भैया किया स्वामी छोड़ के हमरा चल गेल हो। भैया किया स्वामी छोड़ के हमरा गेलै हो। घना घोर जंगल ये यो, घना घोर जंगली, जंगल में बाघ सिंह श्यार गुजरे। लागैया भगवान घना घोर घना घोर जंगल ये श्रोता बंधु। बाघ शिक्षार गुजरई कोयली गे आ कोयली आई पोपी सिमान पो कोयली आई नहीं लागे छो कि पोपी नगरी से कियो इत बन समाज ई आई दुरबाल के पास आइल एते कोयली से नग कोयली चल चल मन केनली के बात चल आपको जीव में विश्वास नहीं होई छो कोयली जे केओ मोती नगरी से अपना दोनों को घुरावे ले ऐसा बढ़िया कोली चल चल गोसाई के कौल पुरैले बन के के चले आओ तू गाराल। आ क्या करा पार है शेर के घर कमर में जा के तारा है। ए साबी के तारा है। एक तक अगला भगवान। की तोरा छोड़ के बारो बारो खनुली खचल जइबै कथिला माय बाप के देहरी छोड़ा लाव ई अमला या दुनिया।